श्रद्धालु, उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, न्हूगु हे शीलं सम्पन्न जुयाः समाधि विकास याना कायेगु नाप नापं प्रज्ञायात उत्पत्ति जुइक भावना अभ्यास यायेगु ई खः। थ्व अभ्यास याये निंतिं भगवान शास्तां गुगु सतिपट्ठान सूत्र देशना यानाबिज्यानातःगु दु। व हे सतिपट्ठान सूत्रया आधारय् झीपिं न्ह्याबलें थथे ध्यान भावना अभ्यास याना वयाच्वना। थौं नं झीसं ध्यान भावना अभ्यास याना, विशेष याना स्मृति यानि कि सति, होशय् च्वनेगु, जागृत जुइगु, थःगु शरीरयागु, थःगु थ्व मनयागु विषयलय् निरन्तर चाय्‌का च्वनेगु अभ्यास झीसं यायेत्यनागु खः। पलख हे झीपिं स्मृतिहीन जुयाः, पलख हे झीपिं बेहोसी जुयाः मच्वनेगु, निरन्तर रूपं होशय् च्वनेगु अभ्यास यायेगु खः। निरन्तर रूपं थ्व किसिमं स्मृति तयाः होशय् म्वायेया निंतिं झीसं विभिन्न कुतः यायेमाः। शरीरय् नं होश तयेमाः। शरीरयागु गतिविधि होश तयेगु, उइत कायानुपस्सना धाइ। शरीरय् उत्पन्न जुइगु वेदनात दु, सुख वेदना, दुःख वेदना, न सुख न दुःख वेदना धकाः। थुपिं वेदनातय्‌त नं झीसं चाय्‌का च्वनेगु, होश तया च्वनेगु वेदनानुपस्सना धकाः धाइ। मनय् विभिन्न स्वभावत उत्पन्न जुइ, खँ ल्हाइगु, मन पिहां वनीगु, कल्पना वइगु, बिचाः वइगु, चिन्तन वइगु, मन ब्वया जुइगु आदि इत्यादि। थ्व मनयागु स्वभावयात नं झीसं चाय्‌केगु, उइत चित्तानुपस्सना धकाः धाइ। नापं थ्व मन थ्व शरीरय् विभिन्न स्वभाव धर्मत उत्पन्न जुयाच्वनी। काम छन्द थें जाःगु पञ्चकाम गुणया विषय उत्पन्न जुया वइ। रिस, राग, द्वेष, क्रोध उत्पन्न जुया वइ। उइत व्यापाद धाइ। अल्छी जुया वइगु स्वभाव, नमरिया वइगु स्वभाव, झ्वः वया वइगु स्वभाव, थ्व विभिन्न स्वभावत झीके उत्पन्न जुया वइ ध्यान च्वंच्वं। थीनमिद्ध धाइ। थ्व मनं न्हापा न्हापायागु विषयवस्तुयात लुमंकाः पश्चाताप जुइगु, लिपा लिपायागु विषयवस्तु लुमंकाः मन चञ्चल जुयाच्वनीगु उद्धच्च कुक्कुच्च धाइ। त विभिन्न विषयप्रति झीत शंका, उपशंका, सन्देह जुया वइ। गय्त विचिकिच्छा धकाः धाइ। थुपिं दक्व निवरण धर्मत खः। थज्याःगु निवरण धर्मत, स्वभाव धर्मत विषयलय् झीसं चाय्‌काच्वनेगु थुपिं दक्व हे धम्मानुपस्सना धकाः धाइ। थुपिं दक्व पुचःयात विपस्सना धकाः धाइ। थ्व हे सतिपट्ठान विपस्सना भावना अभ्यास यायेत्यना होशय् म्वायेगु, स्मृति च्वनेगु, जागृत जुयाच्वनेगु। अभ्यास याये निंतिं झीसं आसन ग्रहण याना, थःगु मनयात संसारिक विषयलय् तःमक्यंकुसे थ्व हे 5-6 फिटयागु काय शरीरय् दुने हे जक झीगु थ्व मन केन्द्रित यानातये फय्केमाः। अय्‌जुयाः आसन ग्रहण याये, स्मृति हे तया, जागृत हे जुया, होश हे तया आसन ग्रहण याये। मूलपति थ्यायेगु अवस्थाय् तुतिके कुंका हइगु नासें कयाः जागृत जुइ, होश तये, स्मृति तये। बेहोशय् लानाः होश मदय्‌क छुं हे गतिविधि मयाये। देपा तुतिके कुंका हःसा देपा तुतिके कुंका हयाच्वनागुयात हे होश ततं ततं चाय्‌के। ज्वःगु तुतिके कुंका हयाच्वंसा ज्वःगु तुतिके हे होश तयाः कुंका हया। मूलपति थ्यायेगु अवस्थाय् थःगु देपा ल्हाः थःगु मुलेतय् हयाच्वनागुयात नं चाय्‌के, ज्वःगु ल्हाःयात नं मुलेतय् हयाच्वंगु चाय्‌के। ल्हाः निपाः, अःखः ल्हाः क्वय् तयाः, ज्वःखः ल्हाः च्वय् तयाः, मूलपति थ्यानागु, मुलय् तयागु, मुलय् क्वःछ्यानागुयात होश ततं याये, बेहोशय् च्वना मयाये। थ्व शरीरयागु गतिविधि प्रति जागरुक जुयाच्वने। बरा कुतः यानाः झीसं चाय्‌का यंकेमाः, चाय्‌केगु अभ्यास जुयावनेमाः। न्ह्याबलें यानाच्वनागु छु, छु, छु चाय्‌केगु? गुलि जक चाय्‌केगु? न्ह्याबलें थथे हे। झीत मतिइ वये। तर थ्व मतियात झीसं चाय्‌का बीमाः। ए, थ्व मति वल। ध्यान च्वनीबलय् ला न्ह्याबलें अन हे सुरु जुइगु खः। झीपिं ध्यान च्वनाः अन पूवंगु जूसा ला थौं थथे जुया हे च्वनी मखु। पूमवंगु जुयाः हे झीसं बारम्बार व अभ्यास यानाच्वनेमाः। छगू हे विषययात झीसं बारम्बार अभ्यास यात धाःसा व क्वातुक झीगु बानी बसय् जुइ। अले अन बांलाःगु विषयलय् झीगु बानी बसय् जुइबलय् संस्कार बने जुइ। अनं लिपा धुगः तप्यंक तयाः हल्का छाँतं। थन झीसं स्मृति तयाः हे, होश तयाः हे, जागरुक जुयाः हे याये। छ्यं तप्यंक तये, मिखा तिस्याः, शरीरयागु छुं नं गतिविधि जुयाच्वनी, व छाय्‌काः हे यायेमाः, होश तयाः यायेमाः। श्वास प्रश्वास जुयाच्वंगुयात नं चाय्‌के, श्वास प्रश्वास स्वाभाविक जू मजू चाय्‌केमाः। छुं हे झीसं लकें विघ्न बाधा मयासें, प्रतिक्रिया मयासें, तटस्थ मध्यस्थ समभावय् च्वनाः धैर्य यानाः, सह यानाः निरन्तर चाय्‌के। श्वास प्रश्वास नं झीसं पाय्‌छि यायेगु अवस्थाय् झीगु मन श्वास प्रश्वासय् हे जुइमाः। श्वास प्रश्वास नं स्वाभाविक जुल धइगु खःसा अभि शान्त जुयावइ, दान्त जुयावइ। थ्व अवस्थाय् झीसं थःगु मनयात श्वास प्रश्वासया कारणं यानाः थ्व शरीरय् छुं प्रतिक्रिया जुयाच्वनी। व धकाः धइगु प्वाःफुले जूगु, सुखे जूगु स्वभाव खः। थनंनिसें झीसं चाय्‌का वनेगु। फुले जूसा फुले जुल, सुखे जुल, सुखे जुल धकाः चाय्‌का। जागृत जुइगु, थ्व शरीरयागु गतिविधिप्रति जागृत जुइगु। थ्व प्वाः सनाच्वनी, फुले जुयाच्वनी, थ्व दक्व वायु धातुया स्वभाव खः। वायु धातुया कारणं यानाः थ्व फुले जुल, सुखे जुल। कारण कार्य धर्मत दु, फुले जुयाच्वंगु न्ह्याबलें फुले मजुयाच्वं, सुखे जुयाच्वंगु न्ह्याबलें सुखे जुयाच्वं धइगु निरन्तर प्रक्रिया जुयाः दु। थ्व हे प्रक्रियायात झीसं ध्यान तयाः स्वयाच्वने। ध्यान च्वनीगु अवस्थाय् दकलय् न्हापां अःपुगु विषयवस्तु नं नासय् कयाः झीगु मन केन्द्रित यायेगु अभ्यास याना वनेमाः। लिपा लिपा ला गुलिखे गुलिखे सूक्ष्म सूक्ष्म विषयवस्तुलय् नं झीसं अले होश तये फया वइगु, स्मृति तये फया वइगु, जागृत जुया वये फइगु ला दये दनि। तर सुरुइ छकलं झीसं फइगु अवस्था मरु जू। समाधि हे विकास मजूनिगु जूगु कारणं यानाः पहिला समाधि विकास याना कायेया निंतिं, स्मृति बल्लाकेया निंतिं शरीरयागु थ्व अःपुसे च्वंगु थ्व गतिविधि नासय् कयाः चाय्‌केगु खः। प्वाः फुले जूगु, सुखे जूगु स्वभावयात गुकथं चाय्‌केमाः धकाः धइगु ला झीसं यक्व हे कने धुन जुल। उकथं हे छपिन्सं चाय्‌केगु खः। फुले जूगु, सुखे जूगु चाय्‌केगु, सुरुनिसें अन्त तक चाय्‌केगु, गुकथं फुले जुयावल, गुकथं सुखे जुयावल चाय्‌केगु, गज्याःगु स्वभाव उत्पन्न जुयावल, वइत चाय्‌केगु, गज्याःगु बोध जुयावल, वइत चाय्‌केगु। मन बरोबर पिहां वनी, मनय् विभिन्न विषयवस्तु लुया वइ, बिचय् बिचय् हे। अय्‌गु अवस्थाय् मनया स्वभावयात नं चाय्‌का बीमाः। मनया स्वभावयात चाय्‌कूलिसे मन हानं पिहां वनी मखुत, दुहां हे वइ। अले हानं थःगु मूल विषयवस्तुलय् झीसं थःगु मनयात केन्द्रित याये, अथे धइगु फुले जूगु सुखे जूगुलय् हे मन केन्द्रित याये। मनय् ला खँ ल्हाइ, मनय् ला बिचाः वइ, चिन्तन वइ, मनय् नाना थरीका विषयवस्तु नं थाय्‌का वइ। मन गुलि चञ्चलम्ह धकाः धइगु छपिन्सं सीका काये फइ। मन गुलि याकनं चाहिँ पिहां वनी धइगु नं छपिन्सं चाय्‌का काये फइ। तर स्मृतिं लाके न्ह्याबलें मन पिहां वंगु, दुहां वंगु, मनय् खँ ल्हाःगु आदि इत्यादियात स्मृतिं चाय्‌का च्वने फय्‌केगु। प्रतिक्रिया मयाः, चाय्‌का बीगु। त प्वाः फुले जूगु, सुखे जूगु हानं लिहां वयाच्वनीगु अवस्थाय् छपिनिगु शरीरय् छुं गतिविधि जुइ। शरीरय् वेदनात लुया वइ, गन थ्यूगु थें, चाःगु थें, गन क्वाःगु थें, छाःगु थें, स्याःगु थें, इस्विस च्वं, पिस्विस च्वं, विभिन्न चिजहरू लुया वइ। व शरीरय् उत्पन्न जुइगु स्वभाव धर्मत हे खः। यदि शरीरय् थज्याःगु लुया वल धइगु खःसा, प्वाः फुले जूगु, सुखे जूगुलिं च्वनाच्वनेमाः धइगु मरु। शरीरय् उत्पन्न जुयावःगु स्वभावयात चाय्‌केगु। स्याःसा स्यात, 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 स्यात। क्वाःसा क्वात। ध्यान च्वनीगु अवस्थाय् छुं हे प्रतिक्रिया यानाच्वनेमाः। स्याःसा जितः स्यात धकाः चाय्‌केगु मखु। मात्र स्यात धइगुलिं स्यात धकाः जक चाय्‌केगु। जि जिगु धकाः भाःपिया च्वन धइगु खःसा छपिनिगु स्याःगु झं झं बढे जुइ। क्वात क्वात हांसे, क्वात क्वात हांसे। जिं ला जि जिगु धया मधया भन्ते चाय्‌कूलिं झं झं स्याना वल धाइ। छःपिन्सं चाय्‌के मफयाः जक च्वंगु खः। तर छःपिनिगु नुगलं ला जि जिगु धकाः हे कयाच्वन। जि जिगु धकाः मकाःगु जूसा ला अथे स्याइ मखु, मात्र स्याःगुयात चाय्‌के फयावल। अय्‌सा निरन्तर चाय्‌केमाः, स्याःगुयात स्यात, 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 स्यात। छाःगु, क्वाःगु, इस्सुइस च्वंगु, पिस्सुइस च्वंगु, क्वातुक्वातु मजूगु, तरंगित जूगु, हल्का जूगु, झ्यातुइस च्वंगु, धिक्का फरे जूगु, फुना वःगु, छाना वःगु। विभिन्न स्वभाव छःपिन्सं अवश्य नं अनुभव याना। याये हे याइ, व दया दु, च्वय् जुइ, छःपिन्सं गुलि होश तल, गुलि स्मृति तल धइगु जक सवाल खः। छःपिं गुलि तटस्थ च्वन, मध्यस्थ च्वन धइगु जक सवाल खः। छःपिं गुलि जागरुक जुयाच्वन थःगु शरीरप्रति धइगु जक सवाल खः। थुपिं दक्व हे दइ छःपिं। थ्व स्वभावतय्‌त छगू छगू दतले झीसं लखय् त्वःमफिकुसे चाय्‌केगु कुतः यायेगु। शरीरय् थुगु इलय् छु जुयाच्वन? तर चाय्‌कू, चाय्‌कू, चाय्‌कू। हरेक विषयवस्तुत लुयावःगु, तनावंगु, दयावःगु, मदयावःगु, उत्पन्न जुयावंगु, विनाश जुयावंगु। छःपिन्सं होश तये फयावलिसे थ्व शरीरय्, थ्व मनय्। शरीर धकाः धइगु रूप जुल, मन धकाः धइगु नाम जुल। थ्व नाम रूप धर्मय् उत्पन्न जुयाच्वंगु, विनाश जुयाच्वंगु व स्वभावयात छःपिन्सं स्पष्ट खनावइ। तर आखिरय् जि जिगु धइगु त तनावनी। गन दु जि जिगु धइगु? छुं नं जि जिगु धइगु मदु। सुख धकाः भाःपियाच्वन दइ मखु। नित्य शाश्वत धकाः धइगु आत्मा, जीवात्मा, परमात्मा, थ्व शरीरय् अय् जीवात्मा दयाच्वंगु धइगु छुं नं दइ मखु। मात्र थन नाम रूप दु। व नाम रूप नं स्थिर शाश्वत मखु। व नं उत्पन्न जुयाच्वंगु, विनाश जुयाच्वंगु, दयावयाच्वंगु, मदयावनाच्वंगु स्वभावत दु। व नं छुकिं लय् धाःबलय् कारण कार्य, उत्पन्न जुइत नं कारण दु, विनाश जुइत नं कारण दु। छुं कार्य जुइया निंतिं छुं कारण दयाच्वन, व कारणं यानाः कार्य जुयाच्वन। थ्व कारण कार्य धर्मत खः। थुकथं बांलाक विचार विमर्श यानाः स्वयावन धइगु खःसा दक्व हे उत्पन्न जुयाः विनाश जुयाच्वंगु दु, उत्पन्न जुयाः विनाश जुयाच्वंगु दु। छुं चिज नं थ्व शरीरय् गनं छथाय् नं, न शरीरय् स्थिर शाश्वत धइगु दु, अन उत्पत्ति विनाश हे दु। न मनय् छुं स्थिर शाश्वत धइगु दु, व नं उत्पत्ति विनाश जुयाच्वंगु दु। वेदनातय् दुने दुने बांलाक स्वल धइगु खःसा स्यानावयाच्वंगु दुने हे गुलिखय् गुलिखय् उत्पन्न विनाश जुयाच्वंगु। स्याःगु हे दया मदयावनाच्वंगु गुलि दयाच्वंगु। क्वाःगु, छाःगु, यय् जुइ। चाय्‌कूलिसे दक्व हे स्पष्ट जुइ। स्वभाव धर्मत झीगु मनय् लुयावइगु काम, छन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्च कुकुच्च आदि इत्यादि विचिकिच्छात नसें कयाः मनय् विभिन्न स्वभावत लुयावइ। थ्व लुयावःगु स्वभाव धर्मतय्‌त चाय्‌कूलिसे इपिं नं तनावंगु छःपिन्सं खना। ओहो, स्मृति तयाः चाय्‌काच्वन धायेवं उत्पत्ति विनाश थुइत निरन्तर चाय्‌के फत धायेवं अनित्यानुपस्सना धकाः जुयावइ। त थ्व नामरूप धर्मय् सुख धकाः ग्रहण याये दुगु छुं हे विषयवस्तु मरु, दुःख हे खः धकाः बोध जुयावइ, दुःखानुपस्सना जुइ। थ्व नामरूप धर्मय् जि जिगु धइगु छुं हे मरु। स्वाभाविक रूपं निरन्तर हिलापाना वनाच्वनीगु थःगु हे स्वभाव दु, थःगु हे गति दु। धकाः धाल। सुनां थःगु बसय् तयेगु? जि जिगु धइगु मरु। त अनात्मानुपस्सना नं जुइ। झी मतिइ तयाच्वनी, झीगु थ्व शरीरय् छुं जीवात्मा धकाः धइगु दु। व हे जीवात्मा झीत ला खँ न्ववाकाच्वंगु, संकाच्वंगु, विभिन्न याकाच्वंगु धकाः झीसं ला खँ थ्व मिथ्या दृष्टिया रूपय् कयाच्वनी। तर वास्तवय् ला स्वाभाविक कथं जि जिगु धइगु छुं नं मदु। जि धइगु नं मरु, जिगु धइगु नं मरु। आत्मा धइम्ह नं मरु, जीवात्मा धइम्ह नं मरु, परमात्मा धइम्ह नं मरु। थ्व ला दक्व स्वभाव धर्मत खः। अनात्मानुपश्यना। थ्व अनित्य दुःख अनात्मा बोध जुया वइगु खः। बोध जुया वइगु खः। त थ्व अनित्य दुःख अनात्मा बोध जुल धकाः धायेवं छुके लोभ याये, छुके द्वेष तये, छुके मोहित जुयाच्वने। लोभ याये बहः जूगु विषयवस्तु हे मरु, द्वेष याये माःगु विषयवस्तु हे मरु। दक्वं छर्लंग जुइ धुंकाः मोहनं मोहित जुयाच्वने माःगु नं मरु। त विपश्यना ध्यान भावना अभ्यासं सत्य, तथ्य, यथार्थ, परमार्थ दर्शन जुयावइ। सत्य, तथ्य, यथार्थ, परमार्थ दर्शन जुयावइ। छर्लंग जुइगु। छर्लंग जुइगु। थुकियात विपश्यना ज्ञान वृद्धि जुयावःगु धाइ। विपश्यना ज्ञान वृद्धि जुयावन धइगु खःसा क्लेश दक्व हे निवारण जुयावनी। क्लेशत दक्व हे तुलावनी। क्लेशत दक्व हे मदयावनी। त झीगु मन हल्का, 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 शान्त, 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 स्थिर, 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 झझमझ, झझमझ, शीतल, शान्त, सिचुसिचु। थुकिं विषयवस्तुलय् झीगु मन तास्से जुयाच्वनी, उखे थुखे वनी मखु। उ विषयवस्तुप्रति हे जक झीगु मन आः वाला स्वयाच्वनी, उइत वितर्क विचार धाइ। थःगु ध्यान भावना क्वातुया वइगु अवस्था। प्रीति उत्पन्न जुया। आहा धइगु हर्ष भाव। सुख दया वइ। आनन्दित स्वभाव। अले थ्व मन गनं हे चलायमान जुइ मखुत। विषयवस्तुलय् जक हे केन्द्रित जुयाः एकाग्र जुयाच्वनी। समाधि विकास जुया वइगु अवस्थाय् मन एकाग्र जुया वइ। अले हरेक क्षणय् झीगु मन थ्व गुणधर्म विकास यानाः झीसं ध्यान भावना याये फत धइगु खःसा क्षण क्षणभरय् हे नाम रूप धर्म छुटे जुयाच्वनी। उइत नाम रूप परिच्छेद ज्ञान धकाः। थ्व विपश्यनाया आदि खः। दक्वसिं न्हापां लुया वइगु विपश्यना ज्ञानया आदि धायेबलय् न्हापांगु ज्ञान। थनंनिसें झीगु ज्ञान विकास जुल। थुकथं याःलिसे थुपिं दक्व प्राप्त जुइगु खः, उपासक उपासिकापिं। अय्‌जूगुलिं ध्यान भावना अभ्यास याइगु अवस्थाय् अल्छी जुइ मज्यू। अल्छी जुया वये वल धइगु खःसां चाय्‌केमाः। अल्छी जुया वल, अल्छी जुया वल। मोह मदय्‌के मज्यू। मोह हे मदया वलसा मोह मदया वल, मोह। त हरेक विषयवस्तुयात चाय्‌केगु जक कुतः याये। छुं हे झीसं लके मनय् शरीरय् छुं लुयावःगु विषयवस्तु यःगु जुइमा, मयःगु जुइमा, बांलाःगु जुइमा, बांमलाःगु जुइमा, यःगु विषयवस्तु लुयावल धकाः, आहा, जितः ला यःगु लुयावल, थ्व दयाच्वंसा गुलि ज्यू धकाः आशा कयाच्वने मज्यू। आशा कयां दइगु चिज हे मखु। छपिसं स्याः वइ चाय्‌कुलि प्यपुनाच्वने म्वाः। मयःगु विषयवस्तु वल धकाः ला का, मयःगु विषयवस्तु जक लुयावल धकाः अकय् प्रति मयय्‌काः घृणा यानाच्वने मज्यू। यःगु विषयलय् आसक्त जुल धइगु खःसा लोभ वृद्धि जुया वइ। मयःगु विषयलय् घृणा यात धइगु खःसा द्वेष वृद्धि जुया वइ। थ्व लोभ द्वेष उत्पन्न जुल धायेवं छपिं झन झन मोहलय् लाना वनी। थ्व मोह धकाः धइम्ह क्लेशया लिडर खः। थ्व वृद्धि जुयावल धायेवं झीपिं झन झन, झन झन मिथ्या दृष्टि लाना वनी। मिथ्या दृष्टि धकाः धइगु तसकं ग्यानापुसे च्वं। नरक सकें ग्यानापु धाइ मिथ्या दृष्टि। मिथ्या दृष्टिं अलग मजुइकं झीसं गुबलें हे सुख शान्ति प्राप्त याये फइ मखु। न्ह्याबलें दुःख व अशान्ति जक हे प्राप्त जुइ। अय्‌जुयाः ध्यान च्वच्वं च्वच्वं थ्व मिथ्या दृष्टि नं हटे जुइ। कुतः यायेमाः, कुतः यायेमाः। खुब कुतः यानादिसँ। थुगु इलय् थःगु शरीर, थःगु मनय् छु गथे जुयाच्वन? आसन पाय्‌छि जू ला मजू ला? थ्व नं चाय्‌कादिसँ। जिं थःगु मनयात थःगु शरीरय् केन्द्रित यानातये फत ला मत ला, व नं चाय्‌कादिसँ। सतिपट्ठान, नां ला सतिपट्ठान। स्मृति प्रस्थान। नाम रूप धर्मतय्‌के होश तयाच्वनेगु अभ्यास, जागृत जुयाच्वनेगु अभ्यास। स्मृतिवान जुयाच्वनेगु अभ्यास। अय्‌जुयाः कुतः चाहिँ खुब यायेमाः उपासक उपासिकापिं ध्यान च्वनेगु अवस्थाय्। थ्व किसिमं ध्यान च्वनेमाल कि थ्व हे ध्यान जिगु जीवनया अन्तिम नं जुइ फु नि। हानं हानं ध्यान च्वने दये फु, मदये फु, धाये मफु नि। अय्‌जुयाः थुगु ई ध्यान च्वनेगु अवसर वयाच्वंगु दु, थ्व ध्यान च्वनेगु अवसरयात क्वातुके च्वने। क्वातुके धकाः खुब कोसिस याये, खुब कोसिस याये। दिपाः मदय्‌क निरन्तर चाय्‌कादिसँ। साधु, साधु, साधु। ध्यान भावना सकल उपासक उपासिकापिं ध्यान भावना थनं हे क्वचाय्काच्वना। सकसित साधुवाद। भवतु सब्ब मङ्गलं।